ନା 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 ମୋ ରୂପ ଯେମିତି ଠିକ୍ ମୋ ଗୁଣ ସେମିତି। ମୋ ନାଁ ହଉଛି ଇନ୍ଦୁରେଖା। ସତ କହିବାକୁ ଗଲେ ମୋ ନାଁଟା ସିନା ସିଧା ସାଧା, ହେଲେ ମୁଁ ଗୋଟାଏ ବିଷଧର କକର ସାପ। ହେଲେ ଏଠି ହଠାତ୍ ରାଗିଯିବା ଭଲ ନୁହଁ। ମତେ ଗୀତ ପଦେ ଗାଇବାକୁ ଭାରି ଇଚ୍ଛା ହଉଛି। ଚାନ୍ଦ ସେ ତାରା ମେଳ ଯାଇ ନୀଳ ଆକାଶରେ, ଚାନ୍ଦ ସେ ତାରା ମେଳ ଯାଇ ନୀଳ ଆକାଶରେ, ମୁଁ ସୁନ୍ଦରୀ ଇନ୍ଦୁରେଖା ଦେଖାଇ ସଧିରେ, ମୁଁ ସୁନ୍ଦରୀ ଇନ୍ଦୁରେଖା ଦେଖାଇ ସଧିରେ। एते समय है स्वामी गले कुआड़े स्वामी। अरे कहीं एत विलंब है ना ना निश्चय आसबे, हेले कौन कार्य करुवे से विलंब हो जाइछि। तो समय विलंब हुए ना, हेले आज कहीं हाँ हाँ किसी ना किसी गोटे अघटन घटी निश्चय। इंदुरेखा स्वामी तुम्हें आज बहुत सुंदर देखा बुढ़ा बयस पुणी प्रेम उछली पड़ो। विश्वास करो मते कहीं आगरू तो एमती देखा जाऊ नथल। ब्यूटीफुल माय स्वीट देख देख मु केमिति देखा जाऊँ से कथा कह कौन कहले स्वामी? तुमको तुमको किए कहब ए सुवर्णपुरी सुंदर बोली? तुम्हें पर सुवर्णपुरी महाबल पाघ। तुम गोटाए अभ्यास सबले कहीं तुम्हें रुसी जाओ और रुसिला बेले मु कौन कही जाऊ तुम मन नहीं रुसी बेले कहीं स्वामी रुसी बेले कहीं तुम्हें जो प्रकार